जोहार छत्तीसगढ़। जइसे कि अभी बहुत बात चलत हे, पत्थलगड़ी, पत्थलगड़ी, पत्थलगड़ी। का हे पत्थलगड़ी? काबर एला अतना हौवा बनाए जात हे? मोर हिसाब से, जहां तक मैं समझत हूं, एला हौवा ना बना के समझे के बात हे। आखिर पत्थलगड़ी है का चीज? एक आम छत्तीसगढ़िया ला का पत्थलगड़ी से तकलीफ होना चाहिए? अउ मोर ख्याल से आज तक के पत्थलगड़ी से कोई आम छत्तीसगढ़िया ला तकलीफ नहीं होवत। तकलीफ कोन ला होवत हे? ये प्रश्न हे। तकलीफ वो मन ला होवत हे, जेन छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार ला मारत हे। ये हक अधिकार के जानकारी बर छत्तीसगढ़िया समाज, छत्तीसगढ़िया मन एक अपन संविधान ला लिख के टांगत हे, पत्थर में अपन संविधान ला लिख के टांगत हे, अउ ये बताए के प्रयास करत हे कि यहाँ के छत्तीसगढ़ के जल, जंगल, जमीन, यहाँ के खनिज, यहाँ के पहाड़, यहाँ के कण कण में छत्तीसगढ़िया के हक अउ अधिकार हे। जेन मन चाहत हे ये अधिकार ला नंगाना, काकर से? छत्तीसगढ़िया से। वो मन ला पीरा होवत हे पत्थलगड़ी से। वो मन कहत हे कि पत्थलगड़ी ठीक नहीं। कैसे पत्थलगड़ी ठीक नहीं है, जब संविधान के मंदिर में, देश के सबसे बड़े उच्च मंदिर में, संसद भवन में उही संविधान के पूजा होवत हे, उही संविधान के हिसाब से पूरा देश चलत हे, उही संविधान जेन हमला हक दे, आदिवासी भाई मन ला हक दे हे, छत्तीसगढ़िया भाई मन ला हक दे हे कि जाओ तुम अपन गांव बनाओ, जाओ तुम अपन ग्राम सभा के हिसाब से काम करो। वो हक ला परदेसिया मन काय करत हे? ओला नंगाए बर हर चीज ला ऑनलाइन करत हे। त हमर गांव के पंचायत का हाथ में हाथ धर के बैठे रही? हमर गांव के लइका मन के रेती गिट्टी, यहाँ के खनिज में अधिकार नहीं है? ये सब काम किसे होवत हे? ऑनलाइन के माध्यम से सरकार खुद करत हे, जतना कमीशन खाना हे सरकार खावत हे, अउ जेन काम लेवत हे, जेन काम मिलत हे, तेन मन ला यही परदेसिया मन लेवत हे, मारवाड़ी मन खावत हे, सिंधी मन खावत हे, ये सब काम टेंडर के थ्रू ये मन उठावत हे। हमर जो आम छत्तीसगढ़िया हे, जेन जंगल में रहत हे, जेकर मन के हक अधिकार हे, चाक अउ चिरौंजी में, वो भाई मन ला ओकर मन के अधिकार के हनन होवत हे। तेकर पाए के संविधान में जो हमन ला हक मिले हे, वो बात ला पत्थर में लिखत हे, ताकि आम जनता ला मालूम चले, आम छत्तीसगढ़िया ला मालूम चले कि हमर ये ये अधिकार हे, अउ ये अधिकार के तहत जेन मन बाहर से आए हे, वो मन हमर अधिकार ला नहीं नंगा सके। ये पत्थलगड़ी हे, एला भिन्न भिन्न रूप बताए जात हे। शहीद के नाम लिखत रहिस, एक झन मंत्री बोले हे कि ओमे शहीद के नाम पहिली लिखत रहिस। ठीक हे, मैं मानता हूं शहीद के नाम लिखय, ओमे हर अच्छा काम ला लिखय, लेकिन आज स्थिति ये हे कि आज हमर मन के हक अधिकार मारे जात हे। हमन ये बात ला समझ नहीं पाथन कि हमर हक अधिकार कैसे मारे जात हे। तो आम जनता ला बताए बर हमर संविधान में जो हमला हक मिले हे, वो हक ला हम पत्थर में लिखत हन, ये पत्थलगड़ी हे। पहिली शहीद मन के नाम लिखय, काबर वो समय वो काम होय। आज चोरहा लुटेरा मन हमर जल जंगल जमीन, हमर खनिज के उत्पादन ला लूट के अपन जेब भरत हे, त आज वो बात से सतर्क करे बर संविधान ला लिखे ल पड़त हे। तो जब जेन चीज ला लिखे के जरूरत पड़ही, वो पत्थर में हम छत्तीसगढ़िया वो बात ला लिखबोन। ये में हमर मन के हक अउ अधिकार के बात हे, एला हमर से कोई नहीं छीन सकय। अगर पत्थलगड़ी के एवज में मोला 15 तारीख के जेल में डालही या जब भी जेल में डालही, मैं जेल जाए बर तैयार हूं। अउ ये पत्थलगड़ी के हम छत्तीसगढ़िया मन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, संपूर्ण छत्तीसगढ़िया समाज समर्थन करत हन। जोहार छत्तीसगढ़।